के आवडा मोगरा। सावळे आवडा फूल हमारो। ए मुंगे के आवडा मोगरा। ए सावळे आवडा फूल रे। ए हमारो मुंगे के आवडा मोगरा, ए सावळे आवडा फूल हमारो। मुंगे के आवडा मोगरा, ए सावळे आवडा फूल रे। कारण चालू विषय प्रिया हमारे बापू छ ज्ञानेश्वर विठ्ठल राठोड। वा। इंदुरी समिती 51 रुपया। शाबास। उल्हास राठोड, ये हमारे काका समिती 51 रुपया देणगी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। हा। कैलास दाजीबा राठोड, इंदुरी समिती 21 रुपया देणगी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। शाबास। काई करेची? काई हे? आब म धेर तीन दूर ठुटका छु। हा, वा। एक म्हणा सळग होतो, सारा दमलू नी दे। हा, हा। पण तारीखले टाइम आपको। काई? बाई से मुकाबला करे नी। हा, हा। वर शिवाय मारकन इलाज छेनी आब। छेनी, छेनी। आब काई करीची, मार मन कती मन खारी छ। हा। मारकन इलाज दुसरो खुटगो आब। हा, हा। कारण भोजंग शंकर राठोड, इंदुरी समिती 21 रुपया देणगी आवतो। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। ए वीरा तारे कुणसेर घेरी पागडी रे। कुणसेर घेरो फूल रे। ए कुणसेर घेरी पागडी रे। ए कुणसेर घेरो रुमाल। गोरमाटी छी तू? हा? तू गोरमाटी छी? हाव नी। काई को हाल तू? काई? वीरा तारे कुणसेर घेरी पागडी रे। पागडी रे। हा। कुणसेर घेरो रुमाल। वेंडो। कुणसे रंगेरो फूल। फूल। हानु भोकनी वाटे तो समाज गमाना के तुमसे। हानु काई पण दुसरं काई छे। हा। लारेर काळेर माई छे चार। काई? सेवा ते ध्यान रेती ती वंदून। हा बा। आंगेर काळे माई छे चार माहिती बार गे समजा। गे, गे, गे। हा, याडी बापेर नवळ कर। कर, कर अंगाडी। ए बा, म जारो छु। हावनी। ए, म जारो छु। जारो, जारो। आबेर छे चार याडी बापेन धोकरे कोनी। काई कर रे? फक्त मोबाईल देख रे। का? मोबाईल में चार्जिंग फुल छ काई बा? हा, हा, हा। तेरी चार्जिंग फुल छ। छ। उतरे देरो कोनी। काई करेची? हा। इलाज छे मारकन। हा, हा। ढेर ओवडी जावनी जावनी करून कुछ ध्यान। हा बा। समझे नी? हा, हा। काई करेची वदन देख। काई? मार घरे परती एक बाई छ। हा। आब वोर माटी चल गो। चलो गो। नानक्या नानक्या छ जाबर छ। हा, हा, हा। आब काई मोडार पाडा छू। हावनी, हावनी। इलाज छे वोर कर। हा, हा। पण एक माटी रे बा। हा, हा। हमार तांडेर माई। वाह। परती आयो। आयो। वोन मन मालम छे जा। हा, हा। उ नळले पेटेर पिऊ जो मन मालम छे। हा, हा। काई काई सांजळा पिऊ जा। हावनी, हावनी। काई काई नळे पेटेर पिऊ जा। पिऊच, पिऊच। पाणी पिये टाइम। हावनी, हावनी। चाय पिये नी। हा, हा। नळे पेटेर सुरू करच वो। करच, करच। उ आयो परती। हा बा। मन काई मालम छे नी वर। हा, हा। यार गेम कुकाई छे काई। हा, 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 हा। हा। तरी शांत बेसो तम। कुचर काचर, कुचर काचर सुरुवात जावी लोक बंद होच कोनी तमारो। हा, महाराज, हावनी। कॅमेराम कोनी आरे कचो। आयो परबाती। वाह। आणि मग मुंडोच घसरो बा। हावनी, हावनी। मुंडो घसच रो मग। हा, हा। राम प्रेम थोडो आऊ। आव गो। नळे पेटेर पियाळो। हावनी, हावनी। वरकन छेनी पिसा। हा, हा। 1 रुपया छेनी। हा, हा। आणि पाडेवाळ बाई कपडा धोरी बा। हावनी, हावनी। पाडेवाळ बाई कपडा धोरी। धोरी, धोरी। ओतरी वेळ में आय माटीव। आयो। मानु मुंडो घसरो। हावनी, हावनी। मार करेन चलो आऊ। चलो आऊ। आणि पाडेवाळे बाईर छोरा काळो भूर आणेल। हावनी, हावनी। काळो भूर छोरा। हा, हा। ओ छोरान वटाली दो। वटाली दो। वन लाड कराय। काय? गोलू रे, गोलू रे। बापरे, बापरे। छोनू रे, छोनू रे। हा, हा, हा। नको अतरा रामपुरम लाड लायक देती। हावनी, हावनी। मन मालम छेनी वदारी छे कोण? हा, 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 हा। वदारी रहू। हा, वदारी रहू। हावनी, हावनी। हा, आवडा काळे छे लाड की कोई आव। कोई आवत। वदारी रहू। हा, हा, हा। कोण वटायो? वटायो। अन लाड करारो। करारो। गोलू रे, गोलू रे। वारे, वारे। आ छोनू रे, छोनू रे। हाव रे, हाव रे। पण बाई कपडा धोतू धोतू वळख लीधी। हा, देख लीधी। हा, हा। गणेश भाऊ। ओ। आजो, आजो। आजो, आजो। 1.5 गिलास पीन चल दोकला। हा, हा। सवार परबाती पिसा दे देस। दे देस। जना कळी मन बात। हा, हा, हा। आम को एक बजेट छेनी केन लाड करारो। हा, हा। स्वतः रावलात गोर दीप मुंडो चुमानी हा। हाव रे, हाव रे। आत लगू रिटायर वरो। हाव। बच, बच चुमरो। हा। हा, मग चारी जोडी देखो द्या। हा, हा। पण काई करो जो मा? काई? आत लगू रिटायर भ्या। हाव रे, हाव रे। गोलू रे, गोलू रे। गोलू रे, गोलू रे। शनी रे, शनी रे। हाव रे, हाव रे। जेम जेम। हा। आप मस्त रे भ्या। हावनी, हावनी। हा, हा। सांजवणा खीर बापेन सदरे दानी, हा। सदरे देनी रे। एक भजन छ मारो। काई? मरगेच कोण केगेच। जीवते भारी सतारेच। मरगेच कोण केगेच, जीवते भारी सतारेच। मरगेच कोण केगेच। पण जीवते भारी सतारेच। कोण सतारेच? जीवते। मरगेच कोण तो देव वेगे। चले गे वो। ललिता भास्कर राठोड, इंदूर समती 21 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। नाकेम दम कर रे भा। हावनी, हावनी। और सारू सही। हा, हा, हा। ओडी देख, ओडी। त्यारी जोडी देखू। हा। कारण काई केरो छू म। काई? आर वेंडो। आओ। मनक्यान जर भूत लागो। लागो। मनक्यान जर भूत लागो। लागो, लागो। ओर आरती करेन लोक। हा, हा। ओ। हा। ओर मना उदबत्ती बाळेन लोक। बाळेन, बाळेनी। काई करत लोक? काई करत? अबे नीली फोकाटी लावच। हा। जताणी केनी मामा आप जाऊ चुकेन। हावनी। वताणी झडपत लोक। हा, मारत रे। कारण? हा। केनी केनी भूत लाग जाय, केना लाग जाय, केतु आईनी। केतु आईनी। कारण केरो छू। काई? मरगेच कोण केगेच, जीवते भारी सतारेच। मरगेच कोण केगेच, जीवते भारी सतारेच। ए ठाली वाते कर मोठी मोठी। ए भाई। हातेती भजाली दे खुटी। बोल भिया बोल। बाबा। आयो करे रे बाबे रे गोगेच। जीवते भारी सतारेच। मरगेच कोण केगेच, जीवते भारी सतारेच। वात कनाई कनाई डिले पावच, काई करू तू? काई हो? मग ढेर वाटत मन कनाई कनाई बडाई करू कोण भा। हावनी, हावनी। आते तीच कोनी। हा, हा। खर बात केन काई छ? काईच भ्या। वतरी दूरती धासण आवळ मन काय जुद्या। हावनी, हावनी। पण आंग्यावळ समाळ्यावळ वसू लागरो कोनी। लागरो कोनी। हा, हा, हा। मारला कवेचे लगा लिहू? हावनी। हिला ते जा। हा, हा, हा। हा, वती जाय तो बाकी असेल। जाय तो बा, कसे ना गो। नी तो पहिलेच फोन लगा टाइम को श्याम भियान को। को, को, को। मको मन सोबतेम केन रोजी। हा। सगुणा बाईच खला। अरे बाबा। मको मुकाबला करे नी। करे नी बा। बरोबर? हावनी। आणि तोन जर मको जत्रा करे आरवी समजा। हा, हा, हा। आंगेर वक्ती बोलाय तो तू। बोलाय तो। कोण बोलाय रे? हा। हा, वेदा वाढ रे। आवेलो। हा, आवेलो कसं दडदडंग व्यवहार रे। हावनी, हावनी। काई? हा, हा, बरोबर छ। युट्यूब ऍप छ यार। हा। टीव्ही पी छ। हा। ज्ञानही छ, ज्ञान वेंडो। हा। अरे भक्कम ज्ञान देख लिदे। हावनी। लोक वाच लिदे। वाच लिदे। 51 ग्रंथ वाचो भिया। हा। कधीच काही कोण दिसाय। हा, हा। महाभारत पाची पांडव मोठे छ। हावनी, हावनी। रामायण माई राम मोठो छ। हा, हा, हा। शेरवाते मोठे मोठे बताड दिने वो। बताय, बताय। अरे कुणसी वातेन हसायचं नाही हा। कुणसे? आर वेंडो काई करो को ध्यान रखार। हा। आज दी तीन वाते ज्ञान के जाऊ छु मा। क, क, क। ज्ञान जाऊ छु नी? हावनी, हावनी। दी तीन वाते ज्ञान के जाऊ छु। क, क भिया। हावनी जसे। हावनी। एक लाईट कन भेटो छु तू। ज्यादा फोकस मारायचं नी? हावनी, हावनी। अनु जाऊ तू। हा, हा। मोबाईल चार्जिंग उतर जाय, तार उतर सरी दिकारी कोनी। हा, हा। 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 काय करायची? हा। बाप दी प्रकारे जाणेल। कुणस, कुणस? दी प्रकारे बाप छ। रेनी रे भिया। हा? रेनी दी प्रकारे बाप कच्च करन। देख मग के जाऊ आप। कतो? एक बाप कसेक छ? कसेक छ? घरती हाटेन चलो गो। चलो गो। 500 रुपया दिने होना। हा। 500 रुपया हाट लावचू। लाव, लाव। घर आवला तोर वाट देखत। देखत, देखत। ए या। ओ। मार बाप कनाशी आवचा? हा, कनाशी आवचा? हा, अरे वेरे गोला रो। अरे वेरे। बरोबर? हा, हा। वो छे चार वर वाट देख लिदे। देख लिदे। मार बाप आप तरी आवच भाके। आवच, आवच। बरोबर? हा रे। पण काही काही कसे छ? कसे छ? 500 घरती ले जावच। हावनी, हावनी। 250 हाट लावच। लावच, लावच। हळद मसाला खोडी तर ददन करतो। हावनी। ओर वाट छे चार देखे नी। देखे नी। ओर धाकेती छे चार लोकूर घरेम जपरेच। जपरेच, जपरेच। हानू डोळा फरच नी। हावनी, हावनी। कच्छ, कच्छ। आणि अनु डोळा फेराळ भक्कम छ। हावनी, हावनी। कारण दी प्रकारे बाप छ। छ, छ, छ। मारी याडी हारे कळम की रे भिया। हा, काय की? एक गीते मारी बिड्या की। काय की रे? परभातीती तो सांजे ताणी पिवतो तो याडी। वा रे वा। ई तो खाईनी पण बालबच्चान कोनी खरावतो तो याडी। बोल, बोल। परभातीती तो सांजे ताणी वागे नाही डोळा फेरतो तो। वा। मारो गेनी साहेब आओ। वा रे भाई। पिपाला नळी लगावतो तो। हा वा। हा। तू तो पिले ताणी मोरी सोतो तो। वा, वा, वा। ठीक मरगो रे तार सुरी नाही मुंडो गंधावतो तो। रोज तार सारो। हा वा। तू चलो गो तो तार सारो रोज मगो। झुरत, झुरत। तो आते ते असंही चलगे। कसे? तू जायनंतर तार सारो लोक 13 दिन लोक रोयचं। रोयचं, रोयचं। तो असंही चलगे। कसे? तू मरगो तो नाचले दे। हाव रे, ठीक चलो गो। नालायक आप आणो ना भा। हा, डबल। हा, असंही चलगे। चलगे ते। कारण 10 एक दिन जिंदगी छे। छ, छ, छ। आयुष्य भारी सुंदर पण 10 एक दिन छ। छ रे भिया। परभाती उठो मनक्या, आरसा लगायो। हाव रे। आणि आरसार माई मुंडो देखो मनक्या। देखो, देखो। आणि मातो वालदो हानू। वादो। मग कशाक दिगारोज भागे? हावनी, हावनी। बरोबर? हा। आर वेंडो। ओ। जरसेक नानकी जर फोडी विय। विय। मनक्या हानू फोडलच। फोडलच। मग सुंदर दिखाई चाहिए। हावनी, हावनी। काई छे? धोळो छ नी? हावनी। ई धोळो छ नी, ई धोळो छ। छ, छ, छ। पण मन डर कुणसी वातेर छ नाना? कशेर छ? मामा, मन डर कुणसी वातेर छ? कशेर छ? किचड्यार छ। हावा। आतेन जर किचडी विय। विय। तो म आतरी दुरेन चालू छो। चालू, चालू। कहा? कहा? मार पगेम जर स्लीपर चप्पल विय। विय। मन किचड्याम सन सन चालती आईनी। आईनी। का चालतू आईनी? का? आतेर किचड आता आवत। हा, चोटीप चलो जावो। बरोबर? हावनी। सन सन चालतू आईनी। हा, हा। अन हारगो कर हेट बेसतू आईनी। बेसतू आईनी। बेसगो तो? हा। ढेकरो ओला। हावनी। कारण ढेकरो ओला यार बडा। हावनी, हावनी। हा, जीवन ढेकरो ओला यार छे जा। छेनी। जरसेक दिनेर जिंदगी छ। छ। जाय नंतर तमार आठवण रही जाय। रही जाय। कारण ज्ञानेर भजन बोल जाऊ तार सारू। बोल रे भिया। चालेनी केरी मन रोरा। चालेनी केरी मन रोरे। ए मनक्या जलमे। ए हे चालेनी केरी मन रोरे, मनक्या जलमे मा। चालेनी केरी मन रोरे। वा भाई वा वा। ए मनक्या जलमे मा। चालेनी केरी मन रोरे। मनक्या जलमे मा, चालेनी केरी मन रोरे। केर केर चालो कोनी जगून खेजा उत्तम ना। करे भिया। हमार कन काई छ? काई छे? खूप खूप 2 एकर, 5 एकर, 10 एकर वावर छ। हाव रे, हाव रे। आणि केरी कन वी तो 20 एकर वावर छ। छ, छ, छ। ओर ऊपर काई छ? काई छे? एखादी हजार नोकरीन छ। हावनी, हावनी। बरोबर छ? हा, हा। संत एवढी केन चलेगे। काई है? खुद के खातिर महल बंधाया। वा, वा, वा। खुद जंगल जाके सोया रे। वा रे वा। आई नींद तो बहुत मुस्कुराया। अरे वा। नींद खुली तब रोया रे। वा भाई। अरे वेंडो। हा। स्वतः रे सारू 10 लाख रुपया घर बांधो मा। बांधो, बांधो। पण रेन फुरसत छ काई माई? हा, हा, छे भिया। हा? हा, हा। खेतेर माई सावदा सतावती माटी जागली छ। जागलीन छ रे। केर सारू छ? हा, केर सारू? आवलादे सारू। हावनी। बरोबर? हा। दुनियार माई शेती भारी बाबू, कमीत काई छ मनक्यार? काई छ? आवलाद छ। हा बा। जे आवलादे सारू। हा। एकच छोरा छ बा। हा बा। अन छोरा बीमार छ। छ। ओर सारू 5 एकर जमीन वेच नाकू छू मा। वेचच, वेचच। पण म जर 25 एकर जमीन कमा मेलो यो। कमा मेलो 20। मार आवलाद जर मार आखी मुंडांग वेच नाको। हाव रे। मन बोलते आईनी। आईनी, आईनी। पछ काई कमाया हम? काई कमाया? हा? हा, काई पिसा कमाय? हा। सवार गमा नाके। गमा नाके। सोनो चांदी रुपया आब छ। छ। पण सवार चल जारे छ। चले जारे छ। बरोबर छ? हाव रे, हाव रे। रामराव महाराज एक वात केन चलगो। काई? रामराव बापू एक वात केन चलगो। काई को? देखो गोरमाटीओ। हावा। आज न सवार म मर जारूच केलागो। हावनी, हावनी। पण परगामेर पामणो तमार गामे माई मत आय दीजो। मत आय दीजो। काई कहू? हा, परगामेर पामणो तमार गामे मत आय दीजो। मन दबेटियो तम। हावनी, हाव, तोन कोनी केरे रे। हा, ई परगामेर पामणो भाग्या। हा, केरो जो। हा। संदीप शंकर राठोड। काई छ रे? वाधुती छ काई? वर्धुती येन समती 51 रुपया। लक्ष्मण तुकाराम जाधव, 3 नंबरेर बेटा, इंदूर समती 51 रुपया। गोपीचंद किशन चव्हाण, इंदूर समती 21 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वाह। हा? जाधव, इंदूर समती 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हा। कारण भजन काई को? काई? चालेनी तारो न मारो रे। मनक्या जलमे मा। ए मनक्या जलमे मा। शाबास। चाले कोनी जगोन केरो छु बडा। काई रे? एक जन राजा रामचंद्रजी। ए भाई। हा, हा। एक जन राजा रामचंद्रजी। बोल भिया बोल। ए गादी पर बेसाल फुर परजाजी। वा भाई। जंगल जंगल भटका रे मनक्या जलमे मा, चालेनी मन रोरे। ए मनक्या जलमे मा। एक जन राजा रामचंद्रजी। अरे भाई वाह। गादी पर बेसाल फुर परजाजी। बोल, बोल। कोण मनक्या रे? कोण रे? अयोध्यारो राजा मनक्या वेतो। अबे। पण परबाती गादी बेसाळ मनक्या। हा। गटलार माई चलगो। चलगो, चलगो। पण जेर किस्मते माई राज करेर छ। खा। 14 वर्ष वनवास भोगेर बाद में राजाच बणो। राजाच बणो। गादी पर बेसो। 14 वर्ष वनवास भोगेर बाद में राजाच बणो। बणो, बणो, बणो। किस्मते लार छ। हा बा। नी तो। हा। भकम फकीर। हा, हा। फकीर वेते जकोण राजा बणगे। बणगे। अन राजा वेते जकोण फकीर बणगे। बणगे भिया। गोपीचंद किशन जाधव, रेवाळ पोखर, इंदूर समती 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू विषय सुरुवात। हा बा। का केरो छु मा? का? राजा वेते जकोण फकीर वेगे। वेगे। अन फकीर रे जकोण राजा वेगे। वेगे भिया। वेळ बदलन वेळ लागेनी। लागेनी। टाइम बदलन समय लागेनी बाबू। लागेनी भिया। का केरो छु? का? ई घडी 150 रुपयार छ। छ, छ, छ। पण टाइम मेंगो छ। मेंगो छ। शरीर सस्तो छ। छ। जीवन मेंगो छ। मेंगो छ। नातो सस्तो छ। छ। पण निभाणो मेंगो छ। मेंगो छ। रामदास तुकाराम जाधव। याडीरो दीन मरे बेटा, इंदुर समती 101 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। वातेर वात धार दावच मन। हा, हा, हा। मासी। आओ। वाया करन कतराक साली एक जाग रीदी? वाया करन समजा एक जाग। कतो सही? केद, केद। केद, केद। वाया करन एक जाग कतरा साल रीदी मको? सास ससरे भेळ। हा, साल दी साल वन ध्यान छेनी। हा, हा। म्हणजे 12 महिना निपटाई समजा तू। हाव नी, हाव नी। 12 महिना निपटाई। हा। काय लेणं देणं छेनी? हा। काय केरो तू? का? एक बात समजी कोनी भ्या। कुकाई? अब देख। हा। कने कने आपणे घरेम लढाई वेदा। हाव नी, हाव नी। हानूच बुडस डोकरी हानू आपणे कने आवच। आवच, आवच। ए अमोल। आओ। बेटा। आओ। लढाई कोनी करणो। हा, हा। मस्त रेणो बेटा। हावा। आचो रेणो बेटा। हाव नी, हाव नी। हानू कच वो। कच, कच। कना कच? कना? बुढापणे माई। हाव नी। जवानीम एक जाग कोनी रीदी भ्या। कोनी रीदी रे। हा, हा। दुनिया रीती रिवाज केरो छू मा। हावा। बाकी काईच कोनी केरो। हा, हा। आपका मापरे 2.5 लाख रुपया कर्ज र। का वा, वा, वा। कतरा र? 2.5 लाख। 2.5 लाख रुपया कर्ज। शाबास। मन हाई यारी। हाव नी। लोकूर पिसा कुकाई फेडू बा। हाव, हाव, हाव। हा? हाव। लोकूर पिसा कुकाई फेडू बा। फेडू रो। पण हा। मार घरेर बाई निका पतळी हारदारी। बाप रे। मन हाई यारी लोकूर 2.5 लाख कुकाई दू। हाव नी, हाव नी। पण मार घरेर बाई निका गळे माई पतळी हारदारी। पतळी हारदारी। 5 ग्राम लाये तो ठीक छी कला। ठीक छी। नी तो बाई हनुमत भंजनी चलगो। चलगो। मासम देखी। देखी। बाप रे। कुकर? हनु करू। हा? हा? हनु कर दू। हा वा। हा, 2-3 दिन देखो। देखो, देखो। हा। हा। वजन गो भजने। गो। घर गो। हा। ए, अब मन क्या चलो गो तो पाणी दे नी घर। हा, ने दत नी। ओसो काई छे। हा, हा। पाणी लाई दे। हा, लाई। जील करी सोबत रा। हा। सवार काई किए के। हा नी। अन लोटा भर दिनी भ्या। भर दिनी। अन भर दिनी। हा। मग ओळख लिदो। हा, ओळख लिदो। दाल में कुछ काला है। हाव नी, हाव नी। हा, ही पतळी सारू चालूच मग। हा, हा, हा। पण हाई यारी नी। हाव नी। लोकूर पिसा दिलेम सके। हा, हा। जेमतेम। हा। लोकून थमाळ नाको। थमाळ नाको। एक सावकार। हा। 1.5 ग्राम सोने काई भाव काई बापू आपका? काय भाव छ बापू? काय भाव તમારે સમ? हा? हा, 150 रुपया वेगो। हा। 90,000 चालू छे। उतर गया कदा? हा। आप काही उतर गया? हा, हा। अरे वेंडो। ओ। वाया वाळ लोक अभी 1 तोळा ले जा रे कोनी। हा, हा। 2-4 ग्राम एम निपटा रे। हाव नी, हाव नी। आणि लियाय मा। लियाय। 1.5 ग्राम पतळी लियाय। लियाय। आप कसं बेसर तरी? हाव नी, हाव नी। आईच। हा, हा। हानू पदर छेज नी वर। हा, हा। हानूच। बाप रे। आतेन साडी बांधली ती। बापू। अब बांधली ती नी? हा। कन्या हापसा पाणी लेन कोनी घेऊ। हा, हा। बोरेप जाती ती। हा। वजन डेअरिंग येते की। कुचाल? बापू वाचत मस्त। बाप रे। एक, एक, एक। आतेन साडी बांध मेली। हा वा। आणि लोक चाल। चाल। आज चाललो तो चाल। हा। पाणी हुपसा भरे टाइमे पर या। हा। पतळी माईती नाकेर छेनी। नाकेर छे। हा, हा। को नाक? ओ, थोई पतळी हन बार काढ मी। बार काढलं। लोक म्हणजे हन जाण हन पतळी। म्हणजे पतळी हाली जाय। काही, हा। धंदा छे मको तार। हा वा। हा, या तो लाय तो लाय मको। हा। आज ऊपर जाते धंदा कर दी। हाव नी, हाव नी। तर येंदुरी बाते भकम आवत म्हणा। आवत, आवत। आजी हसीची। चाले नी तारो ना मारो रे। माणक्या जलमेमा, चाले नी तारो ना मारो रे। वा भाई। ए माणक्या जलमेमा। ए हे, एक जण राजा रामचंद्रजी। ए भाई। ए गादी पर हलबे फुर परजाजी। वा भाई, वा भाई, वा भाई। पण जंगल जंगल भटकायो रे। माणक्या जलमेमा, चाले नी तारो ना मारो रे। ए माणक्या जलमेमा। सुभाष तुकाराम जाधव, इंदुरी समती 101 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। शाबास। इंदुरी सेवा भाया जेता बेरो आशीर्वाद। हा बरं। आंगेर विषय सुरुवात। सुरुवात। का केरो छो? कहा? बाबो। आओ। दशरथ राजान चार छेजाबर वेते। हावनी, हावनी। कतरा छेजार? चार। चार छेजाबर। हा, हा। राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। शत्रुघ्न। पण जे वेळेस दशरथ राजा मरोच बा। मरोच बा। राम, राम, राम केन मरो। मरो, मरो। मुंडेम पाणी नाक्याळो कोई छे छेनी, छेनी। मार मुंड्यांग मरो। हा? ए बापू, काई कररो छी तू? भेंडो जी काई। हा? टीव्ही देखरो तम। टीव्ही माई मरो? टीव्ही मरो। हा, हा, हा। टीव्ही देखरो? हा, हा। राम, राम, राम के मरगो। मरगो, मरगो। हेन मको मरगो तो मरगो। मरगो तो मरगो। इतिहास केरो छो। हा बा। जीवनेर खेळ वोतेतीच कोनी। कोनी। आतेती कोनी, वोतेती चलो आवत। हावनी, हावनी। बरोबर? हा, हा, हा। राम, राम केन मरगो। मरगो। मुंडेम पाणी नाक्याळो कोई छे छेनी। दुसरं बात। हा? दुरोपता पाच मालकेर एकनीच पत्नी वेती। पत्नी वेती। भरी सभार माई साडी खेचे। खेचे। पाची धणी वोतच वेते। वेते। पण कोईच बोले कोनी। कोनी बोले। बरोबर छ काई? हावनी, हावनी। तीसर बात के जाऊ। का? अभिमन्यु। हा। पाची पांडेरो लाडको छोरा रे। र। र, र, र। पण जे वेळे चक्री माई फसगो। फसगो। बार काढेवाळो कोई छे। कोई छेनी। हा, हा। सीतार रखवाळी करेन राम लक्ष्मण दोई भाई र। दोई भाई र। रावणा वटान लेगो जना। वो दोई भाई छे। आर वेंडो। ओ। ए याडीन छो छोरा छ। छ। आठ छोरी छ। छ। जे वेळेस वटान लेगो। लेगो। 8000 र ढेर। हा बा। पण काय ले जाणो तो के काई? कोनी के रे? तार सोबत काई वेवाळो? हा, ईच गती। म रमती रो मेरो खुणखुणिया येन कुण लेगो? वा, वा, वा। चोराए चोरी करेन बाई येन चोर लेगो। लेगो। अब कुणसो खिलाडी वटा लेगो? वटा लेगो। देखी की वोन। काई? तोर मन चीटी आई जाए। तन मन वाटे पाडू बागो, तन मन चीटी आई जाए। हा, हा। ए तन मन वाटे पाडू बागो। हा, हा, हा। उत्तम तुकाराम जाधव, याडीरो मोटो बेटा, इंद्र समती 101 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। शाबास। कारण की हो? काई? घुमरडी। थोडा ये घुमर घाल, तुझे कोई ले जाएगो। ले जाएगो। करडाए वाळो मार्ग चाटी ले जाएगो। घुमरडी थोडा ये घुमर घाल। तुझे कोई ले जाएगो। ले जाएगो करडाए वाळो। मार्ग चाटी ले जाएगो। मार्ग चाटी ले जाएगो। शाबास। अरे मर जाए वाळा छा रे बडा। हाव रे, हाव रे। मर जाए वाळा छेनी। हावनी, हावनी। ई वात सेनच मालम छे। मालम छे, मालम। केन मालम छेनी। हावनी, हावनी। अरे एकणा जर मनक्या मरगो। मरगो। खोट वायनी, सेनच मालम छे। हा बा। 3 वर्षेन छोरान मालम चांगली रे। हावनी, हावनी। एकणा जर मनक्या मरगो खोट वायनी। आयनी, आयनी। पण 50 वर्षेन मनक्या फाटा पडाई करच। काई कच? मरगो तो मरगो। मरगो तो मरगो। म्हणजे 2-3 दिन होटवारो तू। हा, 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 हा। बडे हमार। हावनी, हावनी। 2-3 दिन होटवारे जाम। हा, हा, हा। पण जीवन वसो छ काई? छेनी। जेम काई नाके छे, जेम नाकरे जाम। हावरा, हावरा। काई खायेर छेनी, जगून खारे जाम। खारेचा, खारेचा। आर काळमान बदलगो, बुद्धी बदलगी सेरी। वा, वा, वा। समय मुंड्यांग कठीण छ। छ। कहा केरो छो? कहा? 1000 छोरी छ। हा बा। 1000 छच्या पर छन 800 छोरी छ। छ, छ, छ। मुंड्यांग समय देख कसवारो। हा, देखनी, देखनी। हा? हा। 1000 छोरा छन 800 छोरी भिया। छ, छ। 800 छच्या रुपया वेगो। वेगो। पण 200 लंदोरे हानू टकरे हिंडे। हावनी, हावनी, टटंग टंग। लोक छोरी देरे कोनी। हा, हा। कारण वेळ मुंड्यांग खराब छ। खराब छ। येर सर्व आखिर माई पाणी आवछ। आवछ, आवछ। दुसरो बोलेर काई छेनी। छेनी भिया। हेर इतिहास दुनियार आव भिया। आवा। सेवा ते आव धेर। आवछ रे। पण कधीतरी सवार बटोन लागी जाय बा। हावरा, हावरा। ई मार समाज कधीतरी एकीच रेई चाय। रेई चाय। आणि व्यसनेती दूर जाई चाय। जाई चाय। कारण संत केन चले गे। काई आहे? करा रे बापानो साधन हरीचे। जेणे करणीचे करू नका। थोडसेक वेळ हमार कना। हावा। ये वेळेन जर हम गमा नाकेनी। हा, जमेवाळ छे रे भिया। हा, तो लारती पछतायवाळ छा। वा, वा, वा। नी तो देख। हा। दुसरो कार्यक्रम छ। हावनी। तरी हा। 12 वाजते आवगे। हावनी। ए याडीर महफले माहिती एक लोक उठन कोनी गे। कोनी गे। संत केन चले गे। काई? भगवंताच्या घरी भजन पूजन। त्याची वाट पाहे रघुनंदन। रघुनंदन। शाबास। एक जण राजा हरिश्चंद्रजी। ए भाई। एक जण राजा हरिश्चंद्रजी। बोल भिया बोल। बडे बडे मेल खजिना वरे कनजी। आहा। बजा। पण मरदारी किदो राखण रे। ए मनक्या जलमेमा, चालेनी तार मजरो रे। ए मनक्या जलमेमा। आहा, ई इतिहास तो मालम छेनी आबा। मालम छे भिया। एक जण राजा हरिश्चंद्रजी। वा, वा, वा। हा? हा। कसो मनक्या वेतो? हा, भयानक। दनेर माई 1.25 मण सोनो दान करेवाळो मनक्या। वा, वा, वा। विश्वामित्र सपनेमा आयो। आयो। राजवाडो दान देनाको। देनाको, देनाको। हम जर केरी कंदी 500 रुपया उसना लिया। लिया, लिया। होटो जर जियो पाव। हा, जियो पावच भिया। हा? हावनी, हावनी। दुचुनी, दुचुनी। दुचुनी थांबनी। हा, दुचु। हा, हा, हा। हबाल काई दुनिया हुशार वेगी। काई वेगो? औंढा नाय मा हबाल। हा बा। नवीन दुकान खुलीची एक। हा? नवीन दुकान खुलीची मग। काई छो दुकाने नाम? ओ बोर्ड लखमेले भिया। काई लखमेले? बाप खाओ, बेटा चुकाओ। शाबास। बाप खाओ। बेटा चुकाओ। बेटा चुकाओ। शाबास। मको जमगो आप। जमगो, जमगो। आप काई टेन्शन छे। हा, एवढी कताय भी एक लागो। एंदून को मा। हा, हा, हा। तम दसेक थांबो मको। हावनी, हावनी। म दसेक पाणी पिना। हा, हा, हा। म निकळो। निकळो। नवीन हाटेल येन मताले छे मको। हा, हा। निकळो माई। निकळो। असो अरमान खादो। खादो। 650 रुपया बिल हुई। बाप रे। मन काई लेणो देणो। हावनी, हावनी। लखतो मेलेच मको। हा, हा, हा। बाप खाओ, बेटा चुकाओ। चुकाओ। टेन्शन। दूर वेगो। दूर वेगो। हा। बाटी किटी खाल दो। खाल दो। सोप खाल दो। हा। ऊपर कालर किदो। किदो। आणि निकळो बार। निकळो बार। हानू बार निकळेन किदो। किदो। दुकानदार कालर पकड। पकड लिदो। हा। कत जारोच कला? कत जारोच? मको घर। घर। पिसा कोण दकला? हा। मको ई काई लख मेले तम? तो बोर्ड देखो। बाप खाओ, बेटा चुकाओ। हावनी। हा, हा, हा। हा, हा। तार बाप वजन खान गोच कला। भगवान। कारण काई बोलरो कळरो कोनी आबा। हा, हा। काई बोलरो कोनी, कळरो कोनी। कोनी कळरो। लोक हुशार वेरे। वेरे, वेरे। हा, मग मार बाप कता यार। हाव नी। वो क्या मालूम नहीं बोले। हाँ। लेकिन तेरा पिताजी कल खा के गया। गया, गया। तू 650 दे बोले। हाव नी, हाव नी। दिलप कर्जा कर लिदे हम। हाव रे। कारण वात कळी कोनी बे हमने ना। कोनी कळी। जत्तानी वात कळेवाळ छेनी। छेनी। एन रोज कळत वात। हा, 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 याडी येऊन भरपूर वात कळ। हा। हा, हा, हा। आज एक याडी आवता बा। कुणस रे? हमार परती। हा। अनुज वेगी रे। हाव रे। डोकरी मरगी। हा? तीन गोळी रवर। बाप रे। हा। हा। पतडी हार। हा। भुरिया। हा। कलडा। कलडा। कोपऱ्या। कोपऱ्या। मळणे दागिना। हा, बद बद। डोकरी मरगी। मरगी। डोकरी मरगी जर दुखेम कोनी रोरी है। हा, हा। ठीक मरगी करन रोरी। कुकाई? म्हणजे ठीक मरगी भा। हा, हा, हा। दोई बोडी आवगी। आवगी। अन रोरी भ्या। काई क? पतडी काढ लिदी। काढ लिदी। कोपऱ्याई काढ लिदी। काढ लिदी। सकत काढ लिदी। काढ लिदी। पण नानकी बोडी मारलं देखो। हावनी, हावनी। ओर सासू मरगी जको। मरगी जको। हात याई परती। आई, आई, आई। म्हणजे ओर केर सारू। केर सारू। मरगी करन कोनी। हा, हा। ये काई काई रकाडी मेली जको देख नाही। हा। म्हणजे काई काई छोडली ती बाई। हा, हा। आई उपरती। आई। नाकेम भुरिया। हा। छेई। छेई। दंडेम कोपऱ्या। छेई। गळेला पतडी। छेई। अरे बाप रे। अरे, हम मरगी केला। अतरी दूरती आई केला दास। हावनी, हावनी। काई रकाडी कोनी। हा, हा। पण भिया। हो। हेट सरगी। हा। अन घागरो जरा ऊपर किदी। किदी। 30 तोळार कलडा। दिका के? हा, जमगो केला। हा, जमगो, जमगो। हा, कलडा जमाव म्हणजे जमाव। जमाव म्हणजे जमाव। पगे सामुती चलगी। चलगी। गोदरी ढाकली डोकरी परी। हावनी, हावनी। गच्चा भात लेगी भ्या। हा, हा, लेगी, लेगी। अन काई केरी? काई केरी? याडी ये याडी। शाबास। काई कोनी केगी। वा रे भाई। भुरियाई लेगी। हा। पतडी लेगी, म हानू जरेगी। उ। हा? म्हणजे ऊ का करू? म्हणजे कलडा खेचनी हो। हा, हा, हा। कलडा खेचा रे कोनी। खेचा रे कोनी। आजी कहू। का क? याडी ये याडी। शाबास रे। हा, भुरियाई लेगी। वा रे पटे। हा, पतडी लेगी। हा। कोपऱ्याई लेगी, म हानू जरेगी। ओ। हा। आपत्ती नायक चला। चला, चला। रोरीच काही हरकत छेनी। हावनी, हावनी। कांजरीच का कलाई? हा, ऊ का करत ऊ का करीत गेला? हा, हा, हा। आय परती नायक। हा। हाते साम देखो भ्या। देखो, देखो। गोदडी काढो। काढो। दोई कलडा हातेन दिसा। हावनी, हावनी। जीवनेर माई कोई केरी छेनी। छेनी भ्या। हा, स्वतःर माई जगलो भडा। जगलो, जगलो। जतानी जीवते छो स्वतःर भरोसे जगो। जगो। नी तो अंगुठान बचान रकाडो। हाव रे। गोपीचंद किशन जाधव, इंदूर सामती 51 रुपया। लक्ष्मीबाई लक्ष्मण जाधव। शाबास। इंदूर सामती 51 रुपया देणगी आव। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। मग वेळ कमीच म्हणा ना। पण विषय तोडू नी मा। हा। हा, हानू कोनी केरो, ऊ काई केरो जा, भाई बहिणी भजन बोलो बा। पण ऊ मग विषय लगाना को पद बंद करू नी। हा। आप केर बात दुसरो काही छे। हाव नी। म्हणजे मग सेंटर बंद करू वाटेन म्हणू। हा, हा। हा? हा। दुसरे फेरी बोलली आपण। काही हरकत छेनी। हा, हा। कारण हा। हा, हानू छेनी। आता बोल मेलो छु मा। वा। वो विषय जसे आवडा जोंदू ना। हा, हा। ओर सारू केरे छो। हा नी। कारण काका? काई? जीवनेर माई कोई केरी हमदर्द छेनी। छेनी भ्या। का केरो छु? का? तू मरगो तार सारू म मरू नी भ्या। मरे नी रे। तू मरगो? तार सारू म मरू नी रे। तार सारू म मरू नी। शाबास। पण जगेर माई काहीतरी आचं काम करन चलजो। वा, वा, वा। हेच कार्य तार कामी आवच। आवच, आवच। कतरा दन बचो येन किंमत छेनी। छेनी भ्या। पण कसेक वागन चलगो येन किंमत छ। छ रे छ। बरोबर छ? हावनी, हावनी। लार काई वेते मालम छेनी। छेनी। आंग काई व्यवहार छा। हा, हा, ई मालम छे। पण आप कुण छा हम? मनक्या छा रे। आप हम मनक्या छा। शाबास। नी तो फरक कसेक छ? कसेर छ? रामेर बी रास तुळच छ भिया। तुळच छ। रावणार बी रास तुळच छ। तुळच छ रे। पण दोई फरक काई छ? काई छ? एक सालेर साल धोकावच। शाबास। एक सालेर साल फुकावच। फुकारोच। बरोबर छ? हावनी, हावनी। अतराच फरक छ। हा, हा, हा। काई काई लोक देखन राम राम घालत राठोड साहेब। हाव रे। राम राम। राम राम। तो काई काई? का? नालायक छेनी बे। हावनी। हानू केन पर्यंत जावच। जावच, जावच। बरोबर छ? हाव रे, हाव। आसो जीवन वेई चाय। वेई चाय। ओर सारू कर संत केन चलेगे। काई? क्या लेके आया था जगत में, क्या लेके जाएगा? मुट्ठी बांध कर आए बंदे, हाथ पसारे जाएगा। कारण स्वतः जीवनावर काही चालेवाळो छेनी। छेनी। चाले नी तारो ना मारो रे। मनक्या जलमेमा, चाले नी तारो ना मारो रे। मनक्या जलमेमा। ए हे, एक जन राजा हरिश्चंद्र जी। ए भाई। एक जन राजा हरिश्चंद्र जी। वा भाई वा। बडे बडे महल खजिना ओरे कन जी। बोल भिया बोल। पण मरदारी किदो राखण रे। मनक्या जलमेमा, चाले नी तारे मा मारो रे। ए मनक्या जलमेमा। हा, आवडा भलो मनक्या। हा। अबे ताणी। हा। बळदेर हाड देख लिदे। देख लिदे। शेळीर हाड देख लिदे। देख लिदे। गावडीर हाड देख लिदे। देख लिदे। पण मनक्यार हाड देखे काई कधी? कोनी देखे रे भिया। मनक्या वकरेच भा। हा, हा, हा। ई हाट देखो काई कती? कोनी देखो। कतीच कोनी देखो भ्या। हाव रे, हाव रे। का केरो छू? कहा। हरिश्चंद्र राजा। हा। मनक्यार हाट भराय। भराय, भराय। स्वतः वग्गो। वग्गो। राणीन वेच नाको। वेच नाको। आणि ओर छोरान वेच नाको। वेच नाको भ्या। आवडा भलो मनक्या रो। हावनी, हावनी। राजवाडा सारी छोड दिनो भिया। छोड दिनो रे। अन काशी खंडेर माई। हा, हा, हा। काशी खंडेर माई जान हुबर गे। हुबर गे। तिन्ही मा बेटा लाईनीत हुबे छ। हुबे छ, हुबे छ। अन लोकू दाढी हात घाल रे। घाल रे, घाल रे। ए नायक साहेब। आओ। अरे काहीतरी किंमत दे दे। के दे, दे दे। अन मन लेल क लागो। लेल, लेल। आजी काहीतरी किंमत दे दे। दे दे। अन मन टांडरीन मार बाल बच्चान लेल। लेल, लेल। भिया लोक लेगे रे। लेगे रे। आवडा भले मनक्यान लेगे। लेगे रे। अन काई काम दिने हो। काई काम दिने। मसाण खुटी माई रे रो। हाव रे। अन 1.25 रुपया नारळ शेला ले रो। ले रो। लोकून जागा दे रो। दे रो। जे तारामती राणी र। र, र, र। लाखेती पिसा र ओर कन। र रे भिया। जेर घर 10 बाई। हा। भांडा घसेवाळी वेती। वेती, वेती। लोकू घर भांडा घसे छू। हावनी, हावनी। युट्यूब। हा। सांभळ बात। हाव रे। लोकू घर भांडा घसीच मको। घसीच, घसीच। कारण हा। दर्शक दिने जिंदगी छ। छ, छ, छ। केनी तरी हम घमंडेती बोल दिने। बोल दिने। हम मोठपणेती बोल दिने। बोल दिने। बाबा ढोलकी कती रो? ओ बाईला रे ढोलकी कती रो, कती रो? मन मालम छे बा। बापू दुया की मीच मीच खपकारो बाप। अबे बापू। सामनी बापू। और कत लायची तू आपणे घरे बाटा? छई कवडा भलो बापू। आवडा, आवडा छू? हा? आवडा, आवडा। हावनी। ढोलकी आळो। हा, हा। मन तर वाटत ढोलकी न एक जाग नावर जाते बी बा। हो, बॅगे। एकच बॅगे। काय कवडा, कवडा, काय? हा? कलाकार। काय की? हा, हा। हा, कारण? हा? आवे ताणी बोले जेर बद्दल धन्यवाद। हावनी, हावनी। हा, ठीक आहे, म्हणजे। हा, हा, हा। ले जा टाइम येऊन बॅग, ओ, आणि बॅग दे देशील। हा। नावर जा। हा। कारण? का? आवे ताणी बोलो जेर बद्दल धन्यवाद। वा, वा, वा। अतरा केतानी कार्यक्रम बंद करू छू। शाबास। धोळे धजा हेट सूतो भाया। धोळे धजा हेट सूतो भाया। चढसे नाप बेठी मर्यामा। चढसे नाप बेठी मर्यामा। नऊ सेकडे तो शिपाई चढे। नऊ सेकडे तो शिपाई चढे। सुराखनेन वेढो पाडे। सुराखनेन वेढो पाडे। ओ, माटी भेळा करल सेवा। नाम छ अमल खेम मर्यामा एक।